राम राम मेरे सारे छोटे बड्डा ने, सारे बाहण बेटियां ने, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर आप खातिर मैं एक बहुत ही सुंदर सी कहानी लेके आई हूँ, सुनियो और बताइयो भाई आपने किसी लागी, के सीखण ने मिल्या, तो सुनियो। तो दो भिखारी थे भाई, वह रोज राजा की दरबार में भाई भिक्षा मांगण जाया करदे। तो राजा देख्या करदा उन्हें रोज। तो जाके ना भाई, पहला भिखारी तो जाके न्यू कहा करदा, जो राजा था उसका नाम था दुल्ला। तो भाई जाके न्यू कहंदा, भिक्षा मांगदा जब, देगा दुल्ला, क्या करेगा मौला। तो न्यू कहंदा वो, उसका कहण का मतलब यू था कि भाई दूल्हा देवेगा हमने तो, भगवान के करेगा, भगवान के देवेगा, देवे तो दूल्हा का। तो उसकी भाई तारीफ करदा खूब राजा की। तो अपना में नौकर चाकरां पे भाई राजा उसने बढ़िया भिक्षा देंदा रोज। फिर दूसरा जांदा, तो दूसरा भाई वो न्यू कहंदा है कि जब देगा मौला तो क्या करेगा दूल्हा। तो कहंदा भाई जब भगवान देवेगा तो क्या कर सके है दूल्हा। तो भाई वो न्यू कहंदा उड़ै जाके ना, तो राजा ने भाई बुरा लगदा इस बात का, है कि देख मेरे बिले यू भिक्षा मांगण आवे और मन्ने न्यू कहवे है, है कि जब देगा मौला तो क्या करेगा दूल्हा। तो भाई उसका छो उठदा राजा के, तो नौकर चाकरां पे भाई उसते बासी कुसी पड़्या होंदा, बासी कुसी सब्जी, बासी कुसी फल फ्रूट, तो वह घाल देंदे उसकी भिक्षा में। तो अपने आराम ते चुपचाप बेचारा जमा खुश होके न ले जांदा। तो राजा ने भाई घणे दिन हो गए देखदे ने, रोज वह नुए भिक्षा मांगण आंदे, और वो एक न्यू कहंदा और एक न्यू कहंदा। तो उन्हें सोचा राजा ने, अपने मंत्री बुला लिए कि देखो तो इन्हें भाई अजमा के न देखां सच्चाई कुण से में है। तो भगवान ने भी देखांगे भाई अजमाइश के न, यूं न्यू कहा कि मन्ने भगवान देवे है, देवां हम रोज भिक्षा, तो देखांगे भाई इसका भी किमें निचोड़ लिकड़ेगा, कुछ देखांगे आपां भी अजमाए के न बात। तो मंत्रियां तो बोल्या, अक जो बोल्या काल ना वो आवेगा, जो पहले भिखारी आवे है, जो न्यू कहवे है, देगा दूल्हा तो क्या करेगा मौला, उस खातर भाई उसने एक वो करवा लिया पेठा, एक पेठा वेला काट के ना, और इसमें हीरे जवाहरात भर दो और उल्टा इसने भाई चेप दो। तो यू पेठा देणा है उसते, कल ने वो आवे आड़े। और दूसरा खातर भाई वाए अपने बासी कुसी सब्जी अपने आ गया। अगले दिन आणा था भिखारी ने, तो आ गया, तो आया भाई, तो उनने नौकर चाकरां ने भाई वो पेठा पकड़ा दिया उसते, कह ले भाई वो पेठा ले जा। तो अपने लेके ना चाल पड़्या। उसने सोच्या, और उसके पाछे दो भाई नौकर भेज दिए राजा ने, अक जाओ भाई इसके पाछे जाओ, गुप्तचर भेज दिए, अक इसकी निगरानी करनी है आपने, के करेगा यू बैठेगा, कित लेके जाओगा, के करेगा, कुकर के होवेगा, तो सारी जानकारी मेरे ते देणी है, आके ना। तो अपना वहाँ दोनों नौकर चले गए। तो जाके ना उसने सोच्या, राह में भाई चलदा जावे था, सोचदा जावे था, अक भाई पेठा तो कई दिन हो गए खांदा ना, और कई बार खा लिया। तो आगे एक उन्हें सब्जी आला पा गया, उसका मन में आई, अक ले इसने पूछ लियो, जाए यो मेरी सब्जी बदल दे, तो मैं और कुछ ले ल्यूँ राजी, वो पेठा भी ले इसने दे दूंगा बदले में, थोड़ा कम दे देगा मन्ने। तो अपने सब्जी आले ते बतला लिया, बोल्या भाई तू बोल्या न्यू कर, मन्ने पेठा भाई कई बार खा लिया, और घर आले भी जांदे बोल्या मन्ने छो में आवेंगे, पेठा ठा ल्याया। तो बोल्या तू न्यू कर, मन्ने बोल्या ये घिया तोरी दे दे, यार पेठा बोल्या तू रख ले, चाहे मन्ने कम दे दे, जितना इसका वजन है चाहे इसका मन्ने आधी दे दे, फिर भाई मन्ने तू आज घिया तोरी दे दे, बदला में यू ले ले। तो सब्जी आला तो बोल्या, बोल्या भाई ले जा, मन्ने तो आधा और फालतू मिलण लाग रहा, मन्ने तो बेचणे हैं, बेच दूंगा, मेरा तो फायदा होगा। तो अपना में देखे थे दूर खड़े खड़े, तो उसने तो भाई पेठा उसते दे दिया सब्जी आला ते, और अपने घिया तोरी लेके चला गया घरां। तो फिर आया थोड़ी बार में भैया दूसरा भिखारी, जो सा न्यू कहा करदा है कि जब देगा मौला तो क्या करेगा दूल्हा। तो उसने तो आके ना भाई फिर वह, उसने के कोई परवाह थी, उसने तो आके ना फिर भाई आवाज़ लगाई दीवार पे है कि जब देगा मौला तो क्या करेगा दूल्हा। तो भाई राजा बोल्या, बोल्या भाई घाल्या उसके भी। तो उसका तो भाई वाहे बासी कुसी थोड़ा बहुत अनाज दे दिया, वाहे बासी कुसी भाई घिया तोरी दे दी। तो अपने लेके न चला गया। उसके भी भाई चलता चलता के न्यू मन में आई, अब कई दिन हो गए भाई घिया तोरी खांदे ना, तो क्यों नी बोल्या मैं इन्हें जो यू सब्जी आला खड़्या है, इसको बदलवा लूँ। और आज तो बोल्या पेठा खाण ने जी कर रहा है, और मैं पेठा ले लूँ बोल्या। तो घरक्यां ने भी भाई पेठा कहा था आज, कई दिन हो गए घिया तोरी खांदा ने। तो अपना सोच लिया मन में, सब्जी आले ते बोल्या, बोल्या भाई, बोल्या तू मन्ने पेठा दे दे, बोल्या घिया तोरी ले ले, और बोल्या यू नाज भी है थोड़ा मेरे पे, यू भी ले ले बोल्या, चाहे यू भी बोल्या मैं मांग के ले रहा हूँ, जितना भी बोल्या मेरे धोरै सामान है, तू बोल्या इसका पैठा का बदला में और भी ले ले बोल्या, चाहे फिर यू पैठा दे दे भाई, पैठा इतना बड्डा है, तो इनमें सामान में भाई इन दाण्यां में तो पूरा हो जाएगा, हो जावेगा। तो बोल्या यू दे दे मन्नै, अर ये ले ले बोल्या तू। तो सब्जी आला बोल्या, बोल्या भाई ठीक सै बोल्या, तू पैठा ले जा बोल्या, घिया तोरी तो बोल्या मैं बेच दूंगा बोल्या, कोई बात नहीं। बोल्या ये नाज नूज भी देवेगा बोल्या तू, मेरा तो फायदा हो जाएगा बोल्या, मेरी तो बिक जाएंगी। तो अपणा उसनै भाई घिया तोरी दे दी। उसके पाछे भी नुए दो नौकर भेज राखे थे उसनै गुप्तचर राजा नै, तो वो भी देखे थे भाई दूर खड़े खड़े। तो उन्नै के करया भाई, वो घिया तोरी दे के ना, और वो पैठा ले लिया बदला में। तो वह भी गए राजा धोरै, गुप्तचर जो उसके पाछे ला रखे थे पहले भिखारी का, और वह भी भाई दोनों चारों गए राजा धोरै। तो उन्नै भाई पहले आल्यां नै बताया जाके ना, अक महाराज बोल्या उसनै तो के करया बोल्या, एक सब्जी आला खड़्या था बोल्या, उसनै तो वो तो बोल्या वो पैठा तो बोल्या ओड़ै धर गया, दे गया उसनै बदला में, अर घिया तोरी ले गया बोल्या। अर बोल्या फेर वो दूसरा बोल्या, अक जी हम गए थे बोल्या जिसके पाछे, उसनै के करया बोल्या, उसनै बोल्या जो घिया तोरी आड़ै तै ले गया था, वा तो बोल्या सब्जी आले तै दे दी, अर जो बोल्या पैठा वो उस पै लिया था, वो बोल्या वो ले गया खरीद के ना बदला में। अक ओ तो उल्टा हो गया भाई, जिस भिखारी तै उसनै हीरे जवाहरातां का पैठा दिया था, वो रेहड़ी आले तै बेच दिया, और वो ले गया भाई बदला में। तो जब भाई राजा के आई निगाह में बात, अक बोल्या हाँ, कहवत तो बोल्या सही है, अक बोल्या जब देगा मौला तो क्या करेगा दूल्हा। देखो हमनै तो बोल्या अजमासी जो बात या भगवान पै, तो भगवान तै भाई बड़ा कुछ नहीं, जो देवै है जिसनै भी देवै है भाई भगवान ए देवै है। मैं के राजा होया मरूँ हूँ, मैं कुछ कोनी। तो भाई जब राजा के समझ में आई के भगवान बोल्या जड़ै जो चाहवेगा नी भाई वो होवेगा। तो अगले दिन फेर आए भाई भिखारी, दोनों आए, दोनों नै आणा था। पहले वो आया भिखारी, आंदे आवाज लगाई, अक जब देगा दूल्हा तो क्या करेगा मौला। तो बोल्या, बोल्या भाई सुण बोल्या, कुछ नहीं बोल्या दिंदा दूल्हा दाला, बोल्या तू क्यों बोल्या मेरा नाम जपै है, पहले तो नू बता, क्यों बोल्या तू मेरी झूठी तारीफ कर कर रोज, बोल्या मैं भी इसा बणा दिया तन्नै, मैं खुद ए भगवान बण बैठ्या बोल्या। तो बोल्या ना भज्या कर बोल्या, आज के बाद बोल्या मेरा नाम नू ना कह दिए तू, है कि जब देगा दूल्हा क्या करेगा मौला। बोल्या मैं कुछ नहीं देंदा भाई। बोल्या तू भगवान का नाम छोड़ के ना, अर बोल्या मेरा नाम लाग रहा जपण भाई, के काढ़ेगा बोल्या मेरा नाम में, कुछ कोनी ले रहा बोल्या मैं भी बोल्या एक इंसान हूँ, आम इंसान हूँ, कोई नहीं बोल्या मैं राजा हूँ, के हो गया, फिर भी सूं तो इंसान है। बोल्या भाई उस भगवान तै बोल्या बड़ा कोई कोनी, उस भगवान का नाम लिया कर, भगवान का नाम जप्या कर। बोल्या मन्नै देख लिया भाई, मेरे भी समझ में आगी है कि मैं कुछ नहीं हूँ, भगवान नै जप्या कर, जो करेगा तेरा भगवान करेगा भाई, झूठे तारीफां के पुल ना बांध्या कर बोल्या मेरे। तो भाई उन्नै समझाया वो भिखारी खूब। तो फेर आया दूसरा भिखारी, उसनै भी आंदे आवाज लगाणी थी कि जब देगा मौला तो क्या करेगा दूल्हा। तो भाई खुश हो गया राजा या बात सुण के ना, हाँ भाई बोल्या जमा सही कहवै है तू भाई, तेरे बरगा बोल्या सच्चा भगत नहीं, भिखारी बेशक है, बोल्या तू तो भाई बहुत घणा अमीर है। जब तन्नै भाई इस बात का बेरा है कि जब देगा मौला क्या करेगा दूल्हा, तू मेरे तै मांग के ले जाए और मन्नै बिसरा जा, और भगवान पै तेरा इतना विश्वास, इतना भरोसा, इतना अटल विश्वास है कि भाई वो ए देवेगा, दूल्हा कुछ नहीं देंदा। तो भाई जो तू कहवै है बिल्कुल सच्ची कहवै है, और घणा बोल्या जो भी कहवै है तू बिल्कुल सच्ची कहवै है, भगवान ए देवेगा भाई, कोई कुछ नहीं देंदा। बोल्या मेरे भी समझ में आगी भाई या बात। और तू बोल्या छोड़ बोल्या यो मांगणा मुंगणा, और बोल्या मैं तेरी देख के ना भाई भक्ति भावना है कि तू इतना सच्चा, इतना बोल्या नेक दिल इंसान है, कि तन्नै भाई ना मेरे तै तन्नै कोई भी नू डर नहीं होया है कि तू जिसका बारणा आगै जावै है, उस्से नै बिसरा के ना उस्से कै तै भिक्षा लियावै है। और भगवान का भाई तू सच्चा मन तै गुणगान करै है, तेरे बरगा भाई इंसान पाणा नहीं। तो मैं तन्नै बोल्या आज तै अपणे मंत्री का पद देऊँ हूँ, तन्नै वजीर बणाऊँ हूँ अपणे राज का। तो बोल्या महाराज, बोल्या आपकी मर्जी। बोल्या मर्जी तो भाई, बोल्या भगवान की है भाई, भगवान नै बोल्या मेरे तै सिद्ध बुद्धि दी है, सद्बुद्धि दी है, बोल्या भगवान नै भाई, मर्जी भगवान की है। भगवान नै बोल्या दिखाया है भाई, यू इंसान बोल्या तेरे राज खातर बहुत बढ़िया रहेगा, बहुत बढ़िया राज चलेगा तेरा। तो भाई अपणे राजा नै खुश होके ना भाई उसतै मंत्री पद दे दिया, वजीर बना दिया अपने राज का। अर बहुत बढ़िया भाई वो वजीर साबित होया, बहुत बढ़िया राज चलाया भाई उस राजा ने और वजीर ने। तो बताइयो भाई, आपने इस कहानी तै के सीखण ने मिला? तो यू ए सीखण ने मिला हमने इस कहानी तै कि भाई कोई कुछ नहीं, हम कुछ भी नहीं। हाँ, चाहे कोई कितना ही बड़ा बन जाओ भाई, कोई साहूकार बनण तै भगवान नहीं बनदा। कोई भाई कुछ भी कितना है भाई भक्ति कर लो, चाहे कुछ भी कर लो, लेकिन वो परमात्मा एक है। हम इंसान है, इंसान चाहे कुछ भी कर लो भाई, अच्छा बुरा इंसान हो सका है, लेकिन भगवान नहीं हो सकता। तो भगवान ए है भाई जो कुछ है, तो भगवान के नाम पे भाई हमने जो है भगवान नहीं बनना चाहिए हमने भाई। वो राजा अपना आप ने भगवान समझण लाग गया था। इंसान हाँ, चाहे कितने बड़े बन जावां, तो इंसान ए रहियो भाई। अपने कदे भी नू घमंड ना करियो भीतर में, कि मैं तो इस सारे भाई देश ने जीत सकूँ हूँ, सारे देश ने खरीद सकूँ हूँ, तो मैं कुछ भी कर सकूँ हूँ। कर सको हो आप, लेकिन भगवान नहीं बन सकते। आप सब कुछ कर सको हो, दो नंबर का काम करके ना भाई, एक नंबर का काम करके ना, एक नंबर आला भी कमा सके है भाई, दो नंबर आला भी कमा सके है, और कुछ भी खरीद सके है, कुछ भी हासिल कर सके है, लेकिन उस भगवान नहीं बन सकता भाई। भगवान मत बनो, इंसान ए रहो, चाहे कितने बड़े बन जाओ, कितनी बड़ी ऊंची उड़ान भर लो, कितना ए भाई कुछ कर लो, लेकिन इंसान रहो। हवा में ना उड़ो, धरती पर हो। धरती म्हारी भाई, जो आदमी भाई धरती तै जुड़या रहेगा, वो इंसान भाई कदे भी अपना आप ने कदे भी नू नहीं सोचेगा कि मैं ही हूँ जो कुछ हूँ। तो धरती तै जुड़या हुआ इंसान कदे गलत नहीं सोचेगा, कदे गलत नहीं करेगा। तो भाई हम भगवान कदे भी नहीं बन सकते, ना सां ना बणां। भगवान तो भगवान ए है भाई। तो या कहानी हमने या सीख देवे है। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।